बहुत पुरान बात बा। ओह समय ना रेलगाड़ी होत रहे, ना ही बस, ना ही साइकिल। एक जगह से दूसरा जगह जाए के साधन या तो बैलगाड़ी रहे या घोड़ा। राजा और जमींदार के पास घोड़ा होत रहे और बड़का किसान के पास बैलगाड़ी। कुछ लोग तांगा भी चलावत रहन, जेमे यात्रा के एवज में लोग अनाज वगैरह तांगा वाला के दे देत रहन। रामनगर भी एक छोटा सा गांव रहे और ओइजा रघु अपन माई बाबू के साथ बड़ा ही खुशी से रहत रहे। रघु के बाबूजी मेहनत करके काफी पैसा कमैलन और गांव में एकलौता पक्का छत बनैलन। घर के प्रवेश करे के पूजा रखलन। सारा रिश्तेदार आई रहे। एही बीच डाकू के हमला बोल देलस। रघु के बाबूजी से डाकू सब गहना के मांग करे लगलसन और उनका मना कइला पर उनका के गोली मार देलस। रघु के माई पति के गोली लागते देख के बड़ा घबरा गईली और बेहोश होके गिर गईली। नीचे सिलबट्टा रखा रहे जेकरा से टकरा के उनकर कपार फाट गईल और ओइजे उ भी मर गईली। सारा रिश्तेदार से लूटपाट कर डाकू के गिरोह जंगल में भाग गईल। रघु ओह समय गांव के पंडित जी के बुलावे गई रहे। उ लौटल तो ओकर दुनिया ही उजड़ गई रहे। 8 साल के उम्र में उ एकदम अनाथ हो गई। रघु के रिश्तेदार में एगो मौसी रही। उ रघु के बाबूजी के संपत्ति देख के रघु के पाले के मन बना लेली। 1-2 साल तक ठीक से चलल, मगर अब मौसी के रघु के खाना सोना भी अच्छा ना लागत रहे। ओकर मौसा जी एक षड्यंत्र रचलन की तीर्थ यात्रा के बहाने रघु के साथ ले जाइब और मौका देख के ओकरा के मार देब ताकि ओकर सारा संपत्ति उनकर बेटा के हो जाए। रघु के मौसेरा भाई रघु से 1 साल के ही छोट रहे। उ भी अपन बाबूजी से 1 कदम आगे रहे। उ बार बार रघु के झूठ बात में फंसा के अपन माई से डांट सुनवावत रहे और दोस्तन के सामने ओकरा के खूब जलील करत रहे। तीर्थ यात्रा खातिर एगो टोली निकलल और जगह जगह खाते पीते उ राम धुन गाते आगे बढ़ल जात रहे। टोली के बड़ बूढ़ रघु खूब सेवा कैलस तो ओकरा के खूब आशीर्वाद देवत रहन। टोली एक दिन रात में जंगल में जाए से मना क देलस और गांव में ही रुके के फैसला लेलस। आगे पहाड़ी रहे और बारिश भी होत रहे। गांव वाला के कहना रहे कि आगे तेंदुआ के खतरा बा। अगर रात में दिशा मैदान भी हुई तो 3-4 लोग साथ निकली। ई बात सुन के रघु के मौसा जी के खुशी से के ठिकाना रहे। रात में जब सब लोग सुत गई तो उ रघु के पिए खातिर पानी लाए के कहलन। बेचारा रघु घबरा गईल और पूछे लागल कि पानी कहाँ से लाई। ओकर मौसा तब जंगल की ओर इशारा करते हुए कहलन कि ओने एगो कुआं बा। रघु सोचलस कि मौसा के पानी से मतलब बा। ऐसे उ तंबू से बाहर आके तंबू पर गिरत पानी के जमा करे लागल। ओकर मौसा रघु के इरादा भाप लेलन और बाहर रघु के खड़ा देख के ओकरा के डंडा से मारे लगलन। रघु घबरा के जंगल के तरफ भागल और ओकर मौसा डंडा लेके ओकरा पीछे पीछे। एकाएक बिजली कड़कल तो ओकरा एगो कुआं लौकल, मगर गौर से देखलस तो पता चलल कि उ तो सूखल बा। ओकर मौसा पीछे आके ओकर गर्दन पकड़लन और रघु कुछ बोलित कि ओकरा के कुआं में धक्का दे दिलन। ओकरा बाद मौसा के तेंदुआ के गुराहट सुनाई देलस तो उ घबरा के तंबू के तरफ भगलन। ओजा तंदू एक बैल पर हमला कर देले रहे तो ओकर मौसा चिल्ला लगलन तो लोग जगलन तो तेंदुआ भाग गईल। रघु के मौसा मौका देख के चिल्लाए शुरू कर देलन कि हाय रे रघु, तू कहाँ चल गईले? लागता कि तोरा के तेंदुआ ले गईल। अब हम गांव में का मुंह देखाइब? तीर्थयात्रीगण ई सुन के बड़ा दुखी भइलन और रघु के मौसा के समझावे लगलन कि प्यारा बच्चा रहे, भगवान ओकर आत्मा के शांति देस।
तू खुद के काहे के कोसताड़ा आदि आदि। ओकर मौसा के डर भी रहत कि कहीं कोई कुआं में सुबह झांक के ना देख ले। ऐसे उ रात में ही चिल्लाए लागल कि बड़ा मनहूस जगह बा, अब हम एजा से जात तानी। लोग कहलस कि कल पौ फाटी त चल जिह, त उ शांत भइल। अगला दिन जब सारा तीर्थयात्री आगे खातिर रवाना होत रहन त उ आपन गाड़ी ई कह के अलग करलस कि हमार बच्चा ही ना रहल त अब हम तीर्थ का करब। लोग ओकरा के दुखी जान के ओकरा के कुछ ना कहलन। मौसा रघु के गांव में आके रघु के तेंदुआ द्वारा खा जाए के बात फैला दिलन और रघु के सारा संपत्ति के मालिक बन गईलन। रघु के जब ओकर मौसा धक्का देलन तो ओकरा डर से आपन आंख बंद कइले रहे। काफी देर तक जब ओकर चोट लागल तो एहसास ना भइल। उ आपन आंख खोलस तो उ भचक्का रह गइल, काहे कि उ केहू शहर में पहुंच गए रहे जहाँ ढेर सारा उजाला रहे और उ एक जाल में फंसल कबूतर के देखलस त जाल से निकले के चक्कर में लहलुहान भई रहे। रघु आहिस्ता से वो जाल से आजाद ओकरा के करा देलस तो उ एगो सुंदर परी बन गईल। उ कहे लागल कि तू के हव और एजा कैसे आ गइल? राक्षस तारा के मार दिही, कुछ घंटा में उ जाग जाई और फिर हमार परी रानी के पर काट डाली, काहे कि उ ओकरा से शादी करे से मना कर देले बाड़ी। सारा परी के उ पिंजरा में बंद कर देले बा और सिर्फ हम चुपके से कबूतर बन गए रही तो हमरा के जाल में फंसा देलस। हे बच्चा, अगर तू हमार मदद करब तो हम तहार मदद करब। राक्षस से केहू तरह हमनी के रक्षा करब। रघु के तो कुछ समझ में ना आवत रहे। फिर उ सोचलस कि परी के मदद करे में कहीं ओकर जान चल भी जाए त भी सही बा, काहे कि ओकरा खातिर रोवे वाला कोई नइखे। उ बचते बचाते राक्षस के महल में पहुंचल त राक्षस के सुतल देख घबरा गईल, काहे कि राक्षस 20 हाथी के बराबर वजन वाला लंबाई वाला रहे। ओकर सांस से कमरा में जैसे तूफान चलत रहे। रघु के कुछ समझ में ना आवत रहे, काहे कि उ राक्षस के सामने एक छोटा चूहा के बराबर रहे। राक्षस तबे करवट मरलस और रघु ओकर सांस के सांस खींचते हुए राक्षस के फेफड़ा में जा पहुंचल। अब ओकरा कुछ समझ में ना आवत रहे कि भयानक आवाज भइल और उ बाहर निकलते निकलते रह गईल। उ तब राक्षस के रस्सी नुआ बाल पकड़ के फिर आहिस्ता आहिस्ता फेफड़ा में उतर गईल। शायद राक्षस छींकत रहे, ऐसे ओकर फेफड़ा जल्दी जल्दी फूले पचकत रहे। रघु आपन दांत से राक्षस के फेफड़ा के काटे शुरू कइलस त फेफड़ा से खून हृदय में जमा होखे लागल। उ फिर दूसरा फेफड़ा के भी उहे हाल कइलस। कुछ देर ओकरा लागल कि जैसे भूकंप सा महसूस होता। ओकरा बाद फिसलते हुए उ राक्षस के नाक के रास्ता बाहर निकलल और बड़का बड़का चाबी से पिंजरा के खोल के परी लोग के आजाद कर देलस। परी रानी के आग्रह पर रघु ओइजे रुक गईल और परी रानी से उ जादू शक्ति के साथ परी लोग के सुरक्षा के जिम्मेदारी ले लेलस। रघु के जिंदगी अब बड़ा आराम से कटत रहे। उ जब जादुई शीशा से अपन मौसा के बारे में जानल चहलस तो ओकरा पता चलल कि सारा खेत और मकान बेच के जुआ और शराब में सारा संपत्ति उड़ा देलस। रघु ई देख के बड़ा दुखी भइल और अब ओकर इच्छा घरे लौटे के होत रहे। तब उ परी रानी से आज्ञा मांगलस। परी रानी रघु के ढेर सारा हीरा जवाहरात के साथ एक उड़े वाला घोड़ा देली और कहलस कि ई घोड़ा सिर्फ तहारा ही बात मानी और तू पूर्णमासी के चांद देख के एकरा से जो कुछ मांगवा उ तहारा मिल जाई। रघु घोड़ा पे सवार होके कुछ घंटा में ही अपना घर के सामने खड़ा रहे। इतना हीरा जवाहरात देखे ओकर मौसा और मौसेरा भाई के नियत बदल गईल। उ रघु के बड़ा प्यार से अंदर बुलैलन और ओकर थैली छीनल चहलन। तब घोड़ा आके दोनों पर दुलत्ती के बरसात कर देलस। ओकरा बाद दोनों के रघु के पास फटके के हिम्मत ना भइल। रघु अपन सारा खेत फिर से खरीदलस और घर के टूटल फूटल के मरम्मत करैलस। एक दिन रघु घोड़ा पे सवार होके सेव खाए खातिर पहाड़ पर गईल। एही बीच ओकर मौसा ओकर थैली छुड़ा लेलन और जुआ में फिर से सब कुछ हार बैठलन।
रघु के घर आवे पर सारा बात पता चलल तो ओकर मौसा ओकरा पास गिड़गिड़ाए लगलन। रघु ओकरा के माफ कर देलस और उ फिर से एक दिन घोड़ा के चुराए के कोशिश कैलन। जब घोड़ा दुलती के बरसात करे लागल तो रघु के कुआं वाला गांव में ले चले के कहलन ताकि उ भी कुआं से माफी मांग सके। रघु उनका के घोड़ा पर बैठा के कुआं के पास भेज देलस। घोड़ा वापस रघु के पास लौट गईल पर ओकर मौसा के परिवार वापस ना लौटल। लोग कहलन कि कुआं में डूब के मर गईल, पर रघु जानता कि उ सब लोग परी लोक में केहू कारावास में बंद होई। रघु अब खुशी खुशी आपन जीवन बितावत रहे और लोग कहत रहन कि रघु के मरे के बाद घोड़ा आसमान में उड़ गईल। दोस्तों, ई कहानी रउरा लोग के कैसन लागल? अगर अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी और कमेंट के माध्यम से जरूर बताई कि ई कहानी कैसन बा। धन्यवाद।